या पुढे तुम्ही सिद्धी दान बघायचं ये नवरे तू काय करून सडीत मग तुमका मारून तुमचा खाऊन वाचत तसले चिडवा गप्पन गेला बळंदू ऐकय मुळ म्हाका शितका वयले लोणच्यान हांव सोदूंक ताका भोंवता दीस काबार केलो कालच्यान हे सांगते का वय पळाचो बेस्ती म्हूण आतां भोंवता लंडनच्यान आयताचे पाकाने गोडा हे सोडे मोठे तुळे खोटले असते देखून साऱ्याचो बरो उबयो करून वावूर तुझो आसमानी गोड तू सिगरेट उडता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आमच्या